सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 9 अगस्त क्रांति दिवस है, सभे शहीद के नमन। साथे साथे आज विश्व आदिवासी दिवस भी है। लोकसभा में अविश्वास प्रस्ताव पर बहस चल रहा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 10 तारीख के देतन जवाब। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कि विपक्ष अपन सहयोगी सभे के जांचे परखे लेल लौलक हे अविश्वास प्रस्ताव। राहुल गांधी अब गुजरात से लेके मेघालय तक कर सका हथन नया पद यात्रा। राहुल गांधी के फिन से पुरनका सरकारी बंगला आवंटित कर देवल गेल हे। वस्तानिया के रिजल्ट बिहार में निकल गेल, 95% लइकन होलन पास। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के जमीन घोटाला मामले में ईडी समन जारी कैलक हे। घूमे के गति तेज होवे से मंगल ग्रह पर दिन छोट हो गए। जर्मनी में दूसरा विश्व युद्ध के समय के 500 किलो वजनी एगो बम भेटायल। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान जौन जेहल में बंद हत, वहां मक्खी और खटमल के है आतंक। बलूचिस्तान में आतंकी सभे वाहन पर बम से हमला कैलन, जकरा में 7 आदमी के है मौत के खबर। गया के नन्हा तीरंदाज सभे कर रहलन है बेहतरीन प्रदर्शन। गया के पुरानी गोदाम स्थित जनक मार्केट के 8 गो दुकान के ताला तोड़ के चोर सभे कैलन अपन हाथ साफ। गया जिला के 5 गो थानाध्यक्ष के सम्मानित कैल गेल। बांके बाजार पुलिस 600 बोतल दारू जब्त कैल। इमामगंज और आमस में आशा कार्यकर्ता थरिया बजा के जतौलन विरोध। और अब कुछ खेल के समाचार। भारत आखिरकार तीसरका T20 match में वेस्ट इंडीज के हरा देलक। सूर्य कुमार यादव बनौलन 83 रन। एशियाई चैंपियन ट्रॉफी में आज भारत के मुकाबला पाकिस्तान से। फीफा महिला विश्व कप में जमैका के 1-0 से हरा के कोलंबिया पहली बेर क्वार्टर फाइनल में जगह बना लेला। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।